भाई लोग नमस्कार। एक बार फिर से तरह लोग के हमारा यूट्यूब चैनल पर स्वागत बा। आज के समय में बिना फायदा के केकरा की इज्जत करेला हो तो बताइए हमरा के कमेंट करके। आज के डेट में लड़का पढ़ाई खत्म होने के बाद मास्टर साहब से कामे भर बतियावता सा, जरूरत पड़ेला तो कान में मोबाइल सटा के या तिरछे नज़र करके निकल जालन सा कि कहीं मार साहब से नज़र मिल जाए तो प्रणाम मार साहब करे के पड़ी। तब इतना आखिर पवन सिंह कौन जन्म घुटी पिया दिले बने भोजपुरी के कुछ कलाकार के कि इतना लोग इज्जत करेला। सोचले बड़ा लोग कभी इज्जत नहीं करते हैं, डरते हैं सब। और डर की यही दिक्कत है कि कभी भी खत्म हो सकता है। सब्सक्राइब कर लिया लोग, यह चैनल हमारे है ललटेने भोजपुरी के है। सब्सक्राइब कर लिया लोग, नहीं खा लोग कैले तब आ वीडियो शेयर हिसाबे से कर लो। खैर उसे हमारा मतलब नहीं है, मज़ा आवे के चाही आवत तो ठीक बा, नहीं आवत तो नहीं हो, देखो कोनो बात नहीं है। तो चलो वीडियो शुरू कर तनी। काहे इज्जत करेला लोग तो देखा भोजपुरी इंडस्ट्री में इज्जत करे के पीछे एक एगो कारण बा कि हमारे पवन भैया के बहुत अच्छा खासा फैन बेस बा और उ फैन खातिर कितना गाना गावे उ तो सभे जानता। अब मान लगी इज्जत ना करब आ खाए रहे के उहे फैनवा के बीच में बा तो दिक्कत यहाँ बा कि देखो एगो तो कलाकार, एगो तो खेसारी लाल के फैन, जोन खेसारी लाल महीना में 20 गाना गावेला तो उनकर फैन खालिए नहीं खन कहीं से। तो केहू चोट केकरा पर मारी? पवन सिंह पर नू, क्योंकि पवन सिंह तो महीना में एको दूगो गा दस तो ढेर बा। तो पवन सिंह के फैन खालिए रहेला लोग, पवन सिंह के फैन लोग, यही चलते पवन सिंह के पूरा धराधरी होत रहेला ताकि फैन के नज़र में लगे कि हाँ हम ही पवन भैया के राम भक्त, पवन भैया हमार राम जी, हम हनुमान जी। इहे चलते बाकी कोनो बात नहीं है। बिना फायदा के आज के डेट में के केकरा के इज्जत करत, समझे तरह बात। इहे कारण बा कि खेसारी लाल के लगे केहू सटेला ना आ पवन सिंह के लगे से केहू हटेला ना। बुझाइल ना बुझाइल? ना बुझाइल तो खाली और वीडियो देख लो, बुझा जाई। तो बस इस वीडियो में इतना ही। मैं मिलूँगा आप लोगों से, हम मिलें तरह लोग से एक नया वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।